जय जोहार छत्तीसगढ़, मैं हूं आपके दोस्त मन कुरैशी और 2, 4, 5 दिन, 10 दिन से मैं बहुत व्यस्त रहे हूं। आप मन मोर शेड्यूल देखत हो कि मैं कितना व्यस्तता है, पर आज मोला मौका मिलिस सीजी नरेश चैनल के माध्यम से एक बात करे के, तो मैं ओला खुद बुलाया हूं और मैं बोलूं कि भाई मोर बात ला तैं अपन यूट्यूब चैनल में डालना। सब्जेक्ट है बहुत महत्वपूर्ण, हसदेव जंगल। मोला लगथे कि ये वर्ड जो है वो आज की डेट पे अब कोई पहचान के मोहताज नहीं। हसदेव जंगल पहली हमन बहुत नॉर्मल समझत रहेन, लेकिन जब आज बात चलिस ओकर बारे में, जब हमन जानेन कि कई कई वर्ग किलोमीटर में वो जंगल फैले हे, कतका प्रजाति रहिथे, कतका जानवर रहिथे, कतका हमर जो आदिवासी भाई संगी मन रहिथे, ओखर मन के पूरा के पूरा जीवन ओखर ऊपर डिपेंड हे। बहुत आश्चर्य वाले बात है कि गवर्नमेंट बोलो, सिस्टम बोलो, कोई भी बोलो, आज नो, आप मन ला सब पता सब्जेक्ट का है कि आज वो जंगल काट के कोयला निकालना चाहत हे। तो कोई भी हो, मैं प्रैक्टिकल बात करत हूँ कि मोला नहीं लगे कि ऐसे कोयला के हमन ला जरूरत है कि इतना बड़े जंगल काट के अगर 100-50, लाख पेड़ काटे जा अरे 2 लाख, वो तो बोलत हे ना, 1.5 लाख, 2 लाख बोले हे, अभी अनुमानित है वो। अब वो 2 लाख के चक्कर में कतका 20 लाख कटही, वो तो बाद में पता चलही। लेकिन मोला नहीं लगे कि ये समझदारी है कि पेड़ काट के कोयला निकालना। मैं एक अउ इंटरव्यू में बोले हूँ कि आप कुछ ट्रेन कम चला लेना, कल हमन कुछ ट्रेन कम में भी काम चला सकत रहेन, लेकिन कुछ कम परसेंट ऑक्सीजन जब होथे ना, अभी कोविड के समय आ रहिस हे, 1 सेकंड जब सांस रुके ना, तो आदमी गैस सिलेंडर ले बर भागे, मतलब करोड़पति आदमी भी दर दर भटकत रहिस हे। तो वो समय दोबारा मत लाओ, प्रकृति से छेड़छाड़ मत करो। प्रकृति रही, इंसान रही, तो गवर्नमेंट रही, तो सिस्टम रही। मैं बहुत इस चीज़ से हताश हूँ, इस चीज़ से कि सब पढ़े लिखे हे, सिस्टम में जतका आदमी हे, सब पढ़े लिखे, सब ऑक्सीजन के कीमत जानथे, जंगल के कीमत जानथे। मोला बहुत आश्चर्य होथे कि ऐसे काबर होथे, ये मोर मन के पीड़ा है। आज ये वीडियो में अपन फॉलोअर बढ़ाए बर या अपन वीडियो ला ट्रेंड करे बर नहीं, मैं चाहते हो तो अपन यूट्यूब चैनल या अपन इंस्टाग्राम के माध्यम से भी ये बात बोल सकत रहे हो, लेकिन आज मैं कोई चैनल के माध्यम से अगर बोलत हों तो सिर्फ एखर बर कि ये ज़्यादा से ज़्यादा ये वीडियो वायरल होना चाहिए। लोगन मन आप चालू करो हैशटैग सेव हसदेव, ये सब चालू करो आप मन, काबर कि बहुत ज़रूरी है। आज की डेट पे सोशल मीडिया इतना इतना वायरल है कि आप अभी वीडियो डालो, अगर आपके वीडियो काम के है और सही सब्जेक्ट पे, तो वो सीएम पीएम तक के भी पहुंच सकथे। आज इंस्टाग्राम है, फेसबुक है, रील्स है, बहुत कुछ है आप मन के पास में। तो हम जा कर के जंगल, हर आदमी तो वहाँ पर पेड़ पकड़े खड़े नहीं हो सके, लेकिन हाँ, हर आदमी आवाज़ ज़रूर उठा सकथे। सोशल मीडिया के दौर है, मोबाइल के दौर है और हर आदमी आवाज़ उठा सकथे, हर आदमी अपन बात बोल सकथे। और हमन ला बोले के पूरा आज़ादी है, आप बोलो, आपके बोले से जो फर्क पड़ने वाला है वो आप मन ला पता नहीं है कि कितना इफेक्टिव होही। हो सकथे कि ये जो है, ये पेड़ कटना, ये कोयला निकलना, ये कैंसिल हो जाए और होना भी चाहिए। काबर कि भाई पेड़ है तो जान है और जान है तो जहान है। तो ये बहुत ज़रूरी है। आप मन प्लीज़ हैशटैग चलाओ, जतका हो सके रील्स बनाओ, वीडियोज़ बनाओ, पोस्ट करो, ऊपर तक के मेंशन करो कि सेव अवर हसदेव, और वो सेव होना ही चाहिए। अगर आप मन के सपोर्ट रही तो मोला लगथे कि पूरा जंगल तो का एक पेड़ भी नहीं कटही। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़, ये मोर संदेश रहिस हे, जतका हो सके वतका फैलाओ। धन्यवाद। Thank you.